राज्य के संस्कृति मंत्री अमरजीत भगत के कहना हे कि छत्तीसगढ़ के आदिवासी विकास मंच ह केंद्र सरकार डहार ले वन कानून में करे गे संशोधन के विरोध जताना शुरू कर दे हे। आज एक पत्रकार वार्ता म अमरजीत भगत ह किहिन कि केंद्र सरकार ह वन अधिनियम म संशोधन करके सभी व्यक्तिगत जमीन म खड़े पेड़ या वृक्षारोपण ला वन कानून के दायरा से बाहर कर दे हे। एखर ले आदिवासी मन के हित के रक्षा होना मुश्किल मालूम पड़त हे। उनकर कहना रिहिस हे कि इही पाय के 1990 में मालिक मागुजा कांड जैसे अपराध होए रिहिस हे, जेमा हजारों एकड़ के जंगल ला काट दे गे रिहिस हे। फेर अब ये कानून के कोनो ला जरूरत नहीं हे। इही पाय के छत्तीसगढ़ के आदिवासी मन केंद्र सरकार के द्वारा करे गे संशोधन के विरोध करे के तैयारी करत हें। इस बात को भारत सरकार ने मान लिया है कि आदिवासियों का और जंगल का दोनों का चोरी ना करना, सब पूरे तेंदूपत्ता हो, फॉरेस्ट हो, वापस का संग्रहण हो, उससे हमारा आजीविका चलता है। उनकर कहना रिहिस हे कि केंद्र सरकार ह वर्षों से जंगल के जमीन म रहने वाले आदिवासी के कब्जा में जौन जमीन हे, ओला ओखर से वंचित करना चाहत हे। एखर विरोध म नेशनल ग्रीन ट्रिब्यूनल म घलो केस दर्ज कराए जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।